छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कुरुद म करिन भेंट मुलाकात कार्यक्रम। ए कार्यक्रम म भी वो ह क्षेत्र ला मन लुभावन सौगात दिन, साथे साथ मजदूर भाई मन ला मजदूर दिवस के रोज न्योता घलो दिन। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के तारतम्य म आज कुरुद पहुंचिन। अपन विशेष आकर्षक अंदाज म इहां के जनता मन के भी मन जीते के काम ल करिन। 1 मई मजदूर दिवस ला बोरे बासी दिवस के रूप में मनाबो बोल के मुख्यमंत्री जी ह जम्मो स्थानीय मजदूर भाई मन ला न्योता घलो दिन। अपन प्रदेश व्यापी भेंट मुलाकात के कार्यक्रम के अंतर्गत कुरुद विधानसभा के हंचलपुर गौठान के निरीक्षण घलो करिन। इहां पर महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क योजना के अंतर्गत आजीविका संवर्धन बर 71.9 लाख रुपए के लागत से बने शेड के निर्माण करे गे हे। गौठान में अलग-अलग गतिविधि मन ला महिला स्व सहायता समूह संचालित करत हे। ए गौठान के अंतर्गत गोबर पेंट इकाई के भी संचालन किए जात हे। चंचल महिला स्व सहायता समूह द्वारा इहां पर प्राकृतिक गोबर पेंट के निर्माण घलो करे गे हे अउ अभी तक 1200 लीटर प्राकृतिक गोबर पेंट के उत्पादन होइस हे, जेमा 300 लीटर के विक्रय हो चुके हे, जेकर से समूह मन ला 67,500 रुपए के आय प्राप्त होइस हे। हंचलपुर गौठान म केंचुआ उत्पादन करत हुए महामाया कृषक अभिरुचि महिला स्व सहायता समूह 35.24 क्विंटल केंचुआ उत्पादन कर चुके हे, जेकर से 21 क्विंटल केंचुआ के बिक्री से समूह ला 5,51,000 रुपए के लाभ मिलिस हे। ये सब गतिविधि मन के अलावा इहां मशरूम उत्पादन, बकरी पालन, मुर्गी पालन, अंडा विक्रय, मछली पालन के काम भी किए जात हे, जेकर से महिला मन आर्थिक रूप से मजबूत होवत हें। अपन भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान ही मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सेमरा बी के प्राचीन शिव मंदिर म पूजा अर्चना घलो करिन अउ हर बार जैसे लगाइन जनहितकारी घोषणा मन के बरसात। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।